अरे कल पूर्णवासी बा, तनी गंगा नहाए जाए के तैयारी कर दी हता। सोचत है जाई गंगा नहाई। जी माँ जी। जौन होत बा तौन तो होते बा। के जाने गंगा मैया हमार मनोकामना पूरा कर देस। गंगा में ना, वो गंगा सागर में भी नहा लीनू। उ ससुरा के पनौती उतरे वाला नहीं खे। रउआ चुपचाप नहाई यही जा। जब देखा था पकड़ पकड़ करल करे रहन। हाँ। अरे गंगा मैया एगो माई के मनोकामना जरूर पूरा करी है जी। हे माई, चला दुल्हन चला, इनकर तो काम बा पकड़ पकड़ कर। अरे जा जा जा। देखो तो इनका ना भाई है ना ना। जब देखा तब लड़ल करे ना। अरे जा। रखा नहाए वाली बड़ी बड़ी। इली चाय पी ली। गंगा स्नान करे गेल रहलू, कैसन रहे कुछ बतैलू ना? अरे हम का बताई, गंगा मैया में स्नान करके हम तो धन्य हो गई नी। गंगा मैया तो हमार मनोकामना पूर्ण कर देनी। मनोकामना? कैसन मनोकामना? ज्योति खातिर एक बहुत बढ़िया रिश्ता आइल बा। हमरा के एक बात समझ में ना आवता। तू काहे इतना बियाह के पीछे परेशान बाड़ू? अभी ओकर पढ़े के उम्र बा, ओकरा पढ़े दा। देखी, इ त गंगा मैया के कृपा ही बा ना कि इतना बढ़िया बढ़िया रिश्ता आवता ओकरा खातिर। और वैसे भी ज्योति शादी लायक तो होइए गइल बा। हम तो कहतानी कि मौका का फायदा उठा ली। ऐसन घर दुआर लइका खोजल हमनी के बस के बात नहीं के। रउआ का सोचतानी और का चाहिए हमनी के? हम फोन नंबर दे तानी, रउआ जाके ना उनकरा घर वालन से बात कर ली। ठीक बा, हम बात करब, लेकिन एक बार पहले ज्योति के राय त ले ली। अब इमे ज्योति मना काहे के करी है? हमें पूरा विश्वास बा कि ज्योति मना ना करी, लेकिन फिर भी एक बार हमरा के ज्योति से पूछ लेवे दा। पर ज्योति बेटा, तोहरा से एगो बात पूछे के रहे। पूछी ना। तोहार माई जीतू बाबू से तोहार रिश्ता के बात करत रहनी है, इमे तोहार का राय बा? अब हम इमे का बोली? रउआ लोग हमरा खातिर जौन भी फैसला ले वो हमरा खातिर अच्छा ही हुई। ठीक बा बेटी।